खुशी में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। मांझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, हो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। सुंदर संत मन माता जी ल देखिन ना, अति सुंदरी। सावन के महीना में दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सोमवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अति सुंदरी माता जी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनी न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ जगदम्बा का अवतरण होहे, ओकर सुंदरता का बखान करबे ते। अति सुंदरी माता पार्वती। तब ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला। ये हाथ ला सब ला टांगना हे, जोरदार सब ला भजन करना हे। ये तरेच बर उपाय करे हन हमन। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सोमवार के बरात। संत मन वापस आए लग गे ददा कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नारायण ज्यादा उठे के मौका नहीं लगे, कथा ओकरे सेती बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो मेला असन हे, अब मेला में कोन ल ते कते कर बइठ कबे ले बता। वो जे कर हे ते कर खड़े रहन दे, कथा चलन दे, हे नी? अब व्यवस्था नहीं बन पाए ना भाई, कहाँ व्यवस्था बन पाही, छोटे जगह हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जहाँ हो तहाँ चे अपन, हाँ, स्थायी हो कथा सुनो रे भैया, काबर में छोटे जगह हे, अउ सबो झन ल स्थान मिलना, हाँ, दुर्लभ हे, काबर जगह में सब बइठ गे हे, कहाँ बइठबो? जतका बइठ गेन ते बइठ गे, अउ जगह बन जात हे, सौभाग्य के बात हे, ओकर खुसर जे चुपे रहे रहा। त अपन बइठी त बइठी, यहाँ मोट के लाऊ खुसर हूँ कथे हो। अउ जगह च नहीं हे त कते कर खुसरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त केवल समय ला बइठाई अउ उठाई में समय नष्ट मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात, हाँ। एकरा उठू का कोनो? अउ उठू ते मन उठोच। ये दारी खड़े हो, सोचे रहा, मैं बता देत। बिगड़थे ना, शुरू बिगड़ गे तब अंतिम के का ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तुमन उमे बइठो, उ बीच में बइठो। तहन कोन आही एती, हे नी? हाँ, वो तुमन, हे लगा हे ते मन उमे बइठो कहा। बने कथों मैं। तहन नहीं आए जी। अब एती आही तभो टेंशन होता, जही तभो टेंशन, तेकर ले ओला जाम कर दे, खतम कर। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, ताली बजा के भजन। अब मैं निवेदन कर दे हंव, अब अउ तुमन नानहू तेल तुमन जानो। इहाँ सबो बरोबर हन, कहिके बता देन का? हे नहीं हो, सगा घर में मनई हे, इहाँ नहीं बने सगा वगा। अउ सबो के सगा हे, सबो झन नानत जाबो त कते कर बइठही हो बता। गड़बड़ होथे ना? हव, शांति बना के कथा सुनो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना। सब ला गाना हे, जेकर हाथ में ताली नी बाजही नहीं, घिनही घाव होही, मैं बता देत। अब्बड़ पिराथे, तुर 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 रेंगत नी रेंगही, भजन नी करबे त। सब ला भजन करना हे जोरदार, ताली बजा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। ओ नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। संत मन वापस आए लगे शिव जी अउ पार्वती के रिश्ता करके वापस आथे। त गा भोलेनाथ के दरबार, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, जय हो। रिमा झिमा रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन रिश्ता तय करके आत हे शिव जी अउ पार्वती के। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मायन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहाँ पहुँचिन हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शिव जी संत मन ला देख के कहे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आगमन होत हे? कहे लगे, "महाराज, हमन दिन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, इतवार के मायन अउ सम्मार के बरात। माता जी अब्बड़ सुंदर हे गा।" अइसे किहिस शिव जी कथे, "देखो भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" किहिस वा। "खर्चा ल तुमन करत हो का?" ओतका ल सुन के देवता मन कथे, "कस जी, खर्चा ल हमन उठाबो, त गन मन कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भइया, खूंटा काटबो," किहिन ओमन। अब मड़वा डार दिन, अइसने नहीं, समियाना डारा के, डारा के मड़वा डार दिन, चमक के, रात के होगे अंधियार, उहाँ कहाँ कइसने हलोजन पाबे ते, उहाँ ट्रांसफार्मर मारमर नइ हे। कैलाश में कते लाइन खींची भइया मरे बर, उहाँ लाइन वाइन नइ हे कैलाश में। कइसे करबो निहार, अंधियार होगे कथे, एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी ल उलगही तहन अंजोर होही। बड़े बड़े मनिहार सांप, इति देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अब मनी ल उलग दिन, अब एक दू ठन थोरे, वो तो एक भांवर मनिहार सांप गा, अब मनी ल उलग दिन, अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे। देख ना भइया कथे, तोर ऊपर झपाए बर मरत हन। दिखतिस ते, जादा जोर में नी दिखे, त तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथंव का, ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में कथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ काय? अंजोर में मरिन धुन अंधियार में, अंजोर में मरिन ना, त ये प्रकाश घलो के नेत्र सही जाय, ततकी प्रकाश ठीक हे भइया। कइसे करबो न यार? कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनि ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही त वो लीलही, आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, तहन काम बन जाही। देवनाथ डड़सेना परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण 150। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एक घांव वो उलगही त एक घांव लीलही, आरी पारी करो किहिस गा। ए उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने। झालर लाइट, शंकर जी के शादी में सांप के झालर, मणि के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नी जलत, रुई कथे उड़ गे हे, कहात रथे। वो मणि नी उड़े ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही गा, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव सरवानी में किहिस। तुंहर गांव हे नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नान, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ए दे अइसने रथे, ए दे, ए दे। एला देखाएच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ए दे, ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर इसो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत, वो डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे वो चढ़ाथे नी। डफड़िया ह, जब भे दिही, तब भे खाहूं, कहिके कहात। अतका सुंदर इसो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या, यहाँ पर निशान ल बांध देबे बो। मोला त कष्टुटी हो हे भइया, के एकले 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगही हो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन।" त वो निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ल एक चमठा दे दे, बकला उधर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही यार, पिरात हे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निशान। अउ "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे, तो कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप करात। अतका सुंदर इसो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुंदर इसे गोला ह गा, ए दे। ते गोला सियन हे, ये गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ तेल हरदी ल लानिन गा। शिव जी कथे, "ये काय? तेल हरदी, ये चिटिया मिटिया ल नी चुपरों मैं।" अई तो ये तो नेंगहा हे महाराज, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, खिस्सा खतम करई, रात भर चुपराए लागथे ते ह। शिव जी कथे, "रात भर चुप रहू?" कथे, "हव।" "ते एक काम करो, भभूत ल लानो।" त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, हमन मर जथे तेला छुआ मानथन। कइसे? कोनो मर जथे तेला देखना पसंद, खुसर उधार लाना तेला देखबे, या एक दिन तो तहूं मरबे अउ कोनो नी देखही त। सबो झन ला देखे चल लागथे का? अंतिम यात्रा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गे तेकर का छुआ जी? "क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा।" पांच तत्व मिल गे, अउ तत्व मिल के माटी हो गे, तेकर का छुआ? कइसे? शिव जी बतात हे, जेकर करम बिगड़ गे, तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जियत जियत जेकर करम बिगड़ गे, ओकरे नाम छुआ हे ददा। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस अरस करथे, बकरा हा कथे, धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे हो। न तो नहाय नहीं, न तो एक दिन ते बरस झन कर, तोर तीर में नी बइठे आदमी हे। दुखई बरस नी करतिस या बदबू करत हे। एक दिन हमन बरस नी करन ते बदबू आ जाथे। हई? बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जाता त सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ल छींचबे त घर ले निकलथा। न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला झड़थे आदमी। मछरी, मछली, ते खखार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतिया ते थूके बर जाबे तरिया म काली। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। कइसे? उला सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नहीं? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूरा नाइडू गा बरहा। सूरा, हाँ? ते बिहनिया ल ढील दे, वो घूमही कतक धुले रे सरवानी के एरिया के। मनमाने घूमथे, जेला पाबे तेला खाबे, त उही आदमी ल छुआ माने के शंकर जी बतात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चिता के राख ल लानो, अउ चिता के राख ल तेल हरदी शंकर जी के चढ़ाय लग गे ददा। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़े लगिस। माता मन अछरा दे जियत। हव, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहिके, ये दे, मान लो ये शंकर जी ये, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। ये शंकर जी हे, वो विष्णु हे, ये ब्रह्मा हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ त कई झन के रहा। अब मैं कथा पढ़इया हूँ, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे जी। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। 400-500 जम जथे, अउ देबे ते उपरहा हे, अउ का तमाशा थोरे। सगा आथे तेला लुगरा देथा, हैं? कपड़ा लत्ता देथा, तो देवता तोर घर में आए, बिदा नहीं करबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अरे लक्ष्मी बिना वो देवता झलोक प्रसन्न नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेल हरदी चढ़े लग गे, सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहींच नहीं करिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण, तब राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणि